अस्सलाम वालेकुम क्लास अज जे लेक्चर में असी टॉपिक डिस्कस कंदासीं फ्रिक्शन। तो पहिरें असीं ॾिसंदासीं फ्रिक्शन खे असां डिफाइन कीअं कंदा आहियूं। फ्रिक्शन खे असां ईअं डिफाइन कंदा आहियूं फ्रिक्शन रिप्रेजेंट्स इक्वल पार्ट्स ऑफ अ होल। होल जो मक़सदु आहे का बि कंप्लीट शइ असां वटि जेकी हुजे त असां हुनखे होल चवंदा आहियूं। जीअं असां वटि रेक्टेंगल हुजे, स्क्वायर हुजे, मीन्स गिवन जेकी एक्चुअल असां वटि शइ हुजे असां हुनखे छा चवंदा आहियूं, होल चवंदा आहियूं। ऐं जॾहिं असां होल मीन्स कंप्लीट शइ खे इक्वल पार्ट्स में डिवाइड करूं पोइ हुनखे असां छा चवंदा आहियूं, त फ्रिक्शन माना उनके छा थो करे, डिनोट थो करे हर एक इक्वल पार्ट खे। ठीक है। हाणे जीअं असां वटि ॾिसो तव्हां हिते असांखे छा मिलियल आहे, रेक्टेंगल मिलियल आहे। रेक्टेंगल खे असां छा चवंदासीं, होल चवंदासीं, छो त हीउ कंप्लीट असां वटि रेक्टेंगल हिकिड़ो गिवन आहे। त हिन खे असां छा चवंदासीं, होल चवंदासीं। हाणे असां छा कंदासीं, हिन होल खे असां डिवाइड कंदासीं टिनि इक्वल पार्ट्स में। त फिगर नंबर ही जेकी 2 आहे हिन में असां ॾिसो हिकिड़ो रेक्टेंगल सेम ई खयो आहे, सेम साइज़ जो रेक्टेंगल आहे, पर ही टिनि इक्वल पार्ट्स में डिवाइड थियल आहे। हाणे ही जेके इक्वल पार्ट्स आहिनि इन जा इहे छा आहिनि, इहे इन जा फ्रिक्शन आहे। ठीक आहे, हर एक इन जो इक्वल पार्ट इहो छा थींदो वञी करे, फ्रिक्शन थींदो। माना को बि असांजी कंप्लीट शइ जेकॾहिं इक्वल पार्ट्स में डिवाइड थियल हुजे त हर इक्वल पार्ट खे असां छा चवंदासीं वञी करे, फ्रिक्शन चवंदासीं। हाणे उनखां पोइ असां वटि आहे फ्रिक्शन ऑफ अ होल। हाणे होल जो जेको आहे न असांखे फ्रिक्शन पढ़णो आहे। हाणे चए थो व्हेन वी डिवाइड अ होल इनटू इक्वल पार्ट्स ईच पार्ट इज अ फ्रिक्शन ऑफ होल। जॾहिं बि असां छा कंदासीं, होल थिंग खे, कंप्लीट थिंग खे असां इक्वल पार्ट्स में डिवाइड कंदासीं पोइ जेको हर हिकु इक्वल पार्ट हूंदो उनखे असां छा चवंदासीं, फ्रिक्शन ऑफ होल चवंदासीं। ठीक आहे। त हाणे ॾिसो कीअं, माना जीअं असां वटि हाणे एग्जांपल गिवन आहे, रेक्टेंगल असां हिकिड़ो खयोंसीं। हाणे रेक्टेंगल खे असां छा चवंदासीं, ही कंप्लीट असांजी शेप आहे रेक्टेंगल जी, असां हिनखे होल चवंदासीं। ठीक आहे। हाणे असां हिनखे छा कंदासीं, डिवाइड कंदासीं होल खे छा में, इक्वल पार्ट्स में। त असां डिवाइड कयोसीं सेम रेक्टेंगल खे 3 इक्वल पार्ट्स में। ही ॾिसो, ही फर्स्ट पार्ट, सेकंड पार्ट ऐं ही थर्ड पार्ट। त 3 इक्वल पार्ट्स में डिवाइड थी वियो असांजो रेक्टेंगल। हाणे ही जेको फर्स्ट सेकंड ऐं थर्ड इक्वल पार्ट आहिनि इनखे असां छा चवंदासीं, हर हिकु पार्ट खे असां फ्रिक्शन चवंदासीं। ईच इक्वल पार्ट इज फ्रिक्शन। उनखां पोइ असां वटि आहे फ्रिक्शन इज टू पार्ट्स। हाणे हिकु फ्रिक्शन जा घणा पार्ट्स ईंदा आहिनि, ॿ पार्ट्स ईंदा आहिनि। द नंबर ऑन द टाइप ऑफ द लाइन इज कॉल्ड न्यूमरेटर। जेको नंबर असांजो लाइन जे मथां हूंदो आहे उनखे असां छा चवंदा आहियूं, न्यूमरेटर चवंदा आहियूं। It tells us how many equal parts of the whole our collection is taken. ऐं न्यूमरेटर असांखे इहो ॿुधाईंदो आहे त माना असां इक्वल पार्ट्स जेके आहिनि होल जा उहे केतिरा सिलेक्ट कया आहिनि, या कलेक्शन मां असां केतिरा पार्ट्स जेके आहिनि उहे वरिता आहिनि। असांखे न्यूमरेटर जेको आहे इहे शइ डिनोट कंदो आहे। उनखां पोइ नेक्स्ट पॉइंट आहे असां वटि, द नंबर बेलो द लाइन इज़ कॉल्ड डिनोमिनेटर। नंबर जेको लाइन जे हेठां हूंदो आहे उनखे असां छा चवंदा आहियूं, डिनोमिनेटर चवंदा आहियूं। इट शोज़ टोटल नंबर ऑफ इक्वल पार्ट्स विच आर देयर इन अ कलेक्शन। ऐं डिनोमिनेटर असांखे शो कंदो आहे त कंहिं बि कलेक्शन में टोटल नंबर ऑफ इक्वल पार्ट्स असांजा केतिरा आहिनि। जीअं असां वटि हाणे ॾिसो तव्हां एग्जांपल में हिते गिवन आहे 1/2। ठीकु आहे। त माना न्यूमरेटर असांजो छा आहे, 1 आहे, छो त लाइन जे मथां नंबर जेको हूंदो आहे उनखे असां न्यूमरेटर चवंदा आहियूं, ऐं लाइन जे हेठां जेको नंबर हूंदो आहे उनखे असां चवंदा आहियूं डिनोमिनेटर। त 2 हिते डिनोमिनेटर आहे, छो त लाइन जे हेठां आहे। ठीकु आहे। न्यूमरेटर छा थो डिनोट करे, न्यूमरेटर इहो थो डिनोट करे त माना असां 1 इक्वल पार्ट जेको आहे उहो छा कयो आहे, सिलेक्ट कयो आहे, माना हिकिड़ो हिसो असां खयो आहे। हाणे उनखां पोइ जेके इक्वल पार्ट्स टोटल असां कया आहिनि कंहिं बि होल जा, उहे घणा आहिनि, असां वटि 2 आहिनि। ठीकु आहे। असां वटि को बि मिसाल शेप हुई, असां हुनजा छा कयासीं, 2 इक्वल पार्ट्स में हुनखे डिवाइड कयोसीं, ऐं उन मां असां सिलेक्ट घणा कयासीं पार्ट, हिकिड़ो पार्ट कयोसीं। त असां हिनजे करे न्यूमरेटर में 1 लिखियोसीं, 1/2। 1 असां हिन करे लिखियोसीं छो त असां हिकिड़ो पार्ट सिलेक्ट कयोसीं, ऐं 2 असां हिन करे लिखियोसीं छो त असां वटि टोटल नंबर ऑफ इक्वल पार्ट्स घणा आया, 2 हुआ।